साईं खान सराई के गुजारिश कंदासीं त अचनि ऐं पंहिंजो ख़ूबसूरत शेर ॿुधाइनि। खान सराई असांजे कोहिस्तान जे धरती जो ख़ूबसूरत शाइर मोहतरम खान सराई असांजे महफ़िलनि जी रौनक ऐं ख़ूबसूरत शाइरी मोहतरम खान सराई। बिस्मिल्लाह। सभी घोटन के मुबारक। बची वया घोट खर्च पखे खां, महंगी बाजार में महंगे वगे खां, एडे वटा मिलन मुस्की पाई, जिन भी घोटन जूं शादियूं आईन से पान के सिंगारे ठाई। मोड़ बदल समय वठी जानी आया, मोड़ बदल वठी समय जानी आया, शेख शामिया ने हेठा खिली खिकारे व्यारा, तया काम मां जेको वणेन सो खाइन, जिन घोटन जूं शादियूं आईन से पान के सिंगारे ठाई। गरीब किथा आने दियन हुंद दाज, गरीब किथा आने दियन हुंद दाज, जेके अगी वकोड़े छया ब्याज, उहे अबा सावर अग्यां दियूं उथारीन, जिन घोटन जूं शादियूं आईन से भले पान के सिंगारे ठाइन। मेहरबानी, शुक्रिया।